ते दोस्तो, सानटें दे इलावा, जि'यां में पैह्लें गल्ल कीती ऐ जे होर बी बड़ियां कताबां होर सिनफें च, जि'यां कविता, कविता दे दो बड्डे बड्डे वाल्यूम छपियै साढ़े कोल आई चुके दे न। एह् पूर्णे दे नांऽ कन्नै, पूर्णे इक, एह् पूर्णे इक। दोस्तो, दिक्खा करदे ओ इसदा वाल्यूम, इसदा आकार किस चाल्ली दा ऐ। एह् 394 पेज दी कताब ऐ, 94 96, मतलब 400 दे करीब करीब लाई लैओ। ते इ'यां गै दूई बी, एह् पूर्णे दो, एह् पूर्णे दो, एह् पूर्णे दो ते त्रै ऐ। दरअसल सोचेआ एह् होना ऐ जे इ'नेंगी, कवितें गी त्र'ऊं भागें च छापेआ जा, पर फ्ही उ'नें मलाइयै दो करी दित्ते, इक, दो ते त्रै। एह् बी कोई 400 पेज दी कताब ऐ। दोस्तो, अस कताबां छापने आं, सारे गै छापदे न, अस छापने आं। 100, 150 जां 200 पेज दी कताब गी अस बड्डे आकार च मिथने आं कि एह् बड़ी बड्डी कताब होई ऐ, हून एह्दे कोला बड्डी निं छापनी। मतलब खास करियै कवितें दी, गज़लें दी 100 पेज दी कताब होऐ, गीतें दी 100 पेज दी कताब होऐ, ते अस आखने सफिशेंट ऐ, ते ठीक ऐ, अच्छी कताब ऐ, जैनुन कताब ऐ। बद्ध कोला बद्ध 150 दी, 200 पेज दी कवितें दी कोई नावल बड्डे आकार दे छपदे न, एह्दे च कोई शक्क नेईं। पर क्हानियां बी अस 150, 200, 150, 200 पेज कोला बद्ध निं छापदे। एह् कवितां न जेह्ड़ियां 400 पेज दियां कताबां न दोए। तुस लाना लाई लैओ कि इं'दे च किन्नियां कवितां होङन, किस चाल्ली दियां कवितां होङन, और एह् दिक्खा करदे ओ। और कविता दे इलावा उ'नें बड़े खूबसूरत गीत लिखे। गीत, एह् गीत। हून तुस हैरान होगे कि उ'नें गीतें दा नांऽ जेह्ड़ा ऐ, उं'दी कंपाइलेशन दा नांऽ पम्मी रक्खे दा, पम्मी। पम्मी मतलब प्रेम। प्रेम जिसदे ओह् वियोगी होर स्हेई मैह्ने च प्रेम दे शायर हे, पर उं'दी वाइफ दा नांऽ, उं'दी अर्धांगिनी दा नांऽ, उं'दी पैह्ले हमसफर दा नांऽ बी प्रेम हा, और जिसी ओह् पम्मी करियै गै शायद कुआलदे हे, इस करियै पम्मी। इसदे च गीत न उं'दा, और एह् कताब बी 232 पेज दी कताब ऐ, 232 पेज दी। दोस्तो, अस जानने आं कि गीत बी इक ऐसी सिनफ ऐ जे इक पेज उप्पर इक आराम कन्नै आई जंदा ऐ, बद्ध कोला बद्ध कोई लम्मा होग ते दो पेज उप्पर, ते 232 पेज दी कताब ऐ। इसदे च किश उं'दे हस्तलिखत बी उ'नें नमूने दित्ते दे न, और बाकी किश दोहे बी हैन, किश भजन बी हैन। पर मुट्टे तौर पर एह् गीतें दी कताब ऐ, और एह् गीत प्रेम गीत न, जेह्ड़े वियोगी साहब दे अंदर किन्ना दर्द ऐ, किन्नी संवेदना ऐ, ओह् जाहिर करदे।